साले जिही ल लगाबे तिही बेइज्जती कर देथे यार, कसम से। एला लगा के देखव का कहाथे। हेलो। हेलो। का होगे, काबर लगाए हस? अरे यार, आदमी फोन लगाही, झगरा लड़ई करे बर थोरे लगाही यार, बात करहूं कहिके लगाए हंव, बात करत हंव, ते कइसे हुरसे कस बात करत हस यार एकदम। खाना होगे जी? अरे तोर याद में पगली मोला खाना नइ खवावत हे। टोंटा के आवत ले तीन टाइम खाए होबे, अउ खाना नइ खवात हे कहत हस, दलिद्दर नइ तो। अरे यार, डट के खाओ, कुछ बन के दिखाओ। कतको खा, रेगड़ाच रहिबे। अरे यार, मोर पर्सनालिटी से पूरा छत्तीसगढ़ जलथे, ते कोन हरच? अउ जादा जले मत करे कर, नहीं मोरे असन तहूं करिया जाबे। आ ना जी मिले बर। कोन ला कहत हस आही कहिके? यार, तुही ला तो कहत हंव। अरे यार, यहाँ लॉकडाउन में मैं मरे बर आहूं, ऊपर से कोरोना वायरस के बीमारी चलत हे, घर में रहना है भैया, घर में सुरक्षित हव। अउ पुलिस वाला मन देखही त मोर पूजा करही, आरती थारी धर के धंसई दिही उही मेर। त मोर बर मार नइ खा सकस थोकिन? एकदम मारेच खवाए बर सोचत रहिथस का वो? हाँ, मैं हर तो तोला मार खवाए बर तरसत हंव गा। मैं नइ आ सकंव रे दादा, ते कइसे हस तेला बता। तोर ले अच्छा हंव मैं ह। सुन ना, 7 तारीख को मोर बर्थडे हरे, त मोर बर का लाबे जी? अरे यार, ये लॉकडाउन के वजह से ना 1 रुपया पैसा नइ हे, काम बूता नइ चलत, भिखारी हो गे हंव, जेब में चवन्नी नइ हे साले ला। कइसे आहूं मैं ये स्थिति में? त मैं गरीब आदमी से बात नइ करंव, रख फोन भिखारी। अब ले ना संगवारी, कइसे करबे यार, गरीबी में डार गिल ले, समझे कर। अब मैं व्हाट्सएप करथंव, काबर रिप्लाई नइ दस यार ते हा? एकदम जरे कस लगथे मोला। अरे यार, तहीं भर हस, सब करा बात करे ला लगथे। तैं तो कभी-कभी कॉल करथस। अरे ठीक हे, लेकिन हाय हेलो के तो रिप्लाई दे सकथस। वाह, कइसनो होवय, बात तो होवत हे ना। डाटा बंद करके रखथस, ए तोर गलती हे। अब मोर गलती होगे, ले बता, जबकि मैं लास्ट में मैसेज करथंव तोला। इही लास्ट में आता था। वइसे कोन से नंबर में हंव मैं, हाँ? तैं ह मोर जान, तीसरा नंबर के। पहिली दाई, तब बाबू, ओकर बाद तैं। अच्छा, ये बाबू कोन हरे? आज तक तो मोला कभू बाबू नइ बोलेस। अरे यार, त मैं तोला बाबू काबर किहूं यार? हाँ, मोला काबर किबे? तोर बाबू तो कोई और हरे ना। मोर से अच्छा दिखत होही तोर बाबू हा। अरे, सबके बाबू अच्छा दिखथे यार। बाबू तो बाबू होथे पगली। मोर ले गोरिया हे मोर बाबू हा। त कर ना तोर बाबू करा बात, मोर करा काबर लगाए हस? ओकरे कना गोठिया ना। अरे, कइसे शक करथस यार तें हा? मोर बाबू जनम दे हे, ओकर बात करत हंव मैं हा। अच्छा, तोर बाबू के एक बच्चा भी हे? हाँ, अउ वो बच्चा अभी तोरे से बात करत हे। बात ला पलट मत, सब समझथंव मैं हा। कोन ला बाबू कहिथे, कोन ला सोना कहिथे, सब जानथंव। अरे यार, जनम देवइया ल बाबू कहिथे, अउ सोनार करा रहिथे, अउ सोना कहिथे। रख भड़वा, मैं तोर से बात ही नइ करंव। अलकरहा गाली देथे यार, कसम से साले, मार्केट अपना भी इज्जत है रे भाई। ऐसे गाली अच्छा होगे, कोनो सुनय नहीं। अबे ते का करत हस बे साले दरुहा? अरे कुछ नहीं भैया, तो तीन चार झन करा बात करत रहे, देखत रहे। अच्छा होगे, सुनत नहीं रहेच। अरे नहीं भैया, मैं बराबर वीडियो बनाए हूँ वॉइस के साथ, 34 मेगापिक्सल के कैमरा वाला मोबाइल से। अरे कइसे करथस रे, ते तो मोर भाई हरस रे, अइसना पाप रूपी बात नइ करे रे भाई, समझे कर, समझ गेस ते मोर भाई, छोटे वाला भाई है, बहुत प्यार करथंव मैं तोला। देख भैया, पाप कोन करत हे, पुण्य कोन करत हे, वो अलग मैटर है, भगवान ऊपर छोड़ दे। अरे ठीक है, ये दारू गंवा गे, इसने मैं टेंशन में पीत हूँ, लेकिन एला बाबू ल बताहूँ, बात खतम। अरे गोलू, का चाहिए तेला बोल ना रे, तोर बर तो जान हाजिर हे रे पगला, तो एक बार बोल ना रे। देख, 200 रुपया दे दे, बात इसी में जगह में रफा दफा कर देते हैं। बाबू ले राधे श्याम नहीं पता चलेगा। अबे औकात में रहि के मांगे कर साले दरुहा। ठीक है, तो बाबू बताही तोर औकात ले, मोर ले जान रस जात हूँ। अरे मत बताबे रे भाई, एले रख एले। अउ मत बताबे यार, अउ काट देबे वीडियो वीडियो जाने, अउ मत बताबे, वो सब चीज ठीक नो हे जाने, अब अच्छा नहीं लगे रे भाई, ले मैं जात हूँ, मत बताबे। ले जा पी खा ते, मस्त आराम कर जा। मौत ल छू के टुक ले बाहर आ सकत हूँ, काबर कि मैं वीडियो शूट करेच नहीं हूँ। ठग दे भैया ला। हो गे मोर पिए खाए के जुगाड़ साले रे, 200 रुपया दबा के पिएंगे, ऐश करेंगे और क्या। हरामखोर तैं मोला ठगथस रे, मोला बेवकूफ बनाथस रे।